बरसात के मौसम बहुत लोग के पसंदीदा मौसम होला। यह मौसम में लोग चाय के साथे गरम पकोड़ा भा समोसा के मजा लेला आ मोमेंट्स पैदा करेला। लेकिन का रौवा कबो सोचले बानी की बरसात के इस साफ अवूरी सामान्य दिखाई देवे वाला पानी राउर चाहे राउर बच्चा खाती जानलेवा हो सकेले। बरसात देखते ही ओकरा में खेले तैरे भा भी जाए के मन करेला। आज जब ये सुखदायक बरसा के पानी जमा होके लागेला तब पानी के जमाव जैसन समस्या पैदा हो जाला, जवना में कई गो घातक वायरस, बैक्टीरिया आ परजीवी के घर बन जाला। केरल में पिछला हफ्ता एगो 14 साल के लड़की के मौत हो गयल रहे। 21 मई के एगो 5 साल के लड़की के मौत हो गयल रहे। 25 जून के एगो 13 साल के लड़की के मौत हो गयल रहे। आए सब के कारण दिमाग में एगो बहुते दुर्लभ संक्रमण बा, जवना के अमीबिक मेनिनगोएन्सेफेलाइटिस कहल जाला, जवन नेग्लेरिया फाउलेरी नाम के अमीबा से होला। एकरा के ब्रेन ईटिंग अमीबा के नाम से भी जानल जाला। नेग्लेरिया फाउलेरी गरम पानी के संसाधन जैसे कि पोखरा, नदी, हॉट स्प्रिंग भा स्विमिंग पूल में बढ़ेले। मेडिकल एक्सपर्ट के कहनाम बा कि इस संक्रमण तब होखेला जब नेग्लेरिया फाउलेरी राउर नाक से कवनो संक्रमित जल संसाधन के माध्यम से राउर शरीर में प्रवेश करेला। अवूरी ओकरा बाद राउर नाक में मौजूद घ्राण नस के माध्यम से दिमाग में पहुंच जाला। बाकिर एह दूषित पानी के पियला से ना तई संक्रमण होला आना एक आदमी से दूसरा आदमी में फैलल। आहे दिमागी संक्रमण के मुख्य लक्षण होला बोखार, सिरदर्द, उल्टी, दौरा, गर्दन अकड़ल आ मतिभ्रम। अब सवाल उठत बा कि हमनी के है खतरनाक बीमारी से कैसे बची। फिलहाल इस संक्रमण के कवनो इलाज नहीं खे भइल। डॉक्टर लोग यह दुर्लभ संक्रमण के प्रबंधन एम्फोटेरिसिन बी, एजिथ्रोमाइसिन, फ्लूकोनाजोल, रिफाम्पिन, मिल्टेफोसिन आ डेक्सामेथासोन नियर दवाई सब के संयोजन से करेला। केरल के मुख्यमंत्री पिनाराई विजयन भी ए मामला पर एगो बैठक के सेंटर फॉर डिजीज कंट्रोल एंड प्रिवेंशन (CDC) के ए दिशा निर्देश के पालन करे के सलाह देले। एक गर्मी के समय नदी, पोखरा चाहे कवनो स्विमिंग पूल में मत जाए, काहे कि ही अमीबा गरम पानी में उगेला। 2 जब भी पानी के भीतर जाइब त हाथ से नाक बंद करी भा नाक के क्लिप के इस्तेमाल करी। 3 जब भी तैरत होखी त कोशिश करी कि माथा पानी से ऊपर राखी। 4 पानी के नीचे के तलछट के परेशान मत करी, काहे कि अमीबा अधिकतर तालाब, झील भा नदी के तलछट में पावल जाले। 5 अवूरी जदी राउर साइनसाइटिस बा त पानी के 1 मिनट तक गरम के ठंडा होखे दी, ओकरा बाद साइनस के रिंस करी।